इहो उस्तादु जेकॾहिं धरती जा पुट आहिनि त स्कूल वनी ॿारनि के पढ़ाएं पंजन कलाकनि जी नौकरी कन था एतिजाज वारो समूरो तमाशो कौम भी ॾिसे पई सरदार शाह जो चवणो आहे त उस्तादु एतिजाज करणु बदिरां स्कूल वञी ॿारनि जी तालीम लाइ को बहितरु मनसूबो जोड़नि एतिजाज अजायो आहे उस्तादनि खे पको कयो समरी वॾे वज़ीर ॾांहुं उमाणींदासीं

अदा उहो हरूभरू असां ॾिसो पको पहिरियों प्रोसेस पे थींदो हाणे हिननि जी टेस्ट थी ॿ हज़ार अरिड़हं में हुन खां पोइ हिननि जी स्क्रूटनी शुरू थी स्क्रूटनी शुरू थियण खां पोइ ऑफर ऑर्डर मिलिया ऑफर ऑर्डर में प्रोबेशन पीरियड टिनि सालनि जो टे साल कंप्लीट थींदा त रेग्युलर थींदा जीअं हिननि जा टे साल पूरा थिया त असां रेग्युलाइज़ेशन समरी मूव करे फाइनेंस में वई ऐं कल्ह सर्विसिस मां निकिरी वई आहे अॼु चीफ मिनिस्टर हाउस में पहुती हूंदी हू पंहिंजी ड्यू प्रोसेस में थिए पियो असांजे नौजवाननि खे तकड़ि तमामु घणी आहे हुननि हू ऑफर ऑडर त पढ़नि न उन ऑडर में छा लिखियलु आहे जिते पाण सही कनि था त टे साल असां प्रोबेशन तेसीं टिनि सालनि खां पोइ असां कंफर्म थींदासीं त जीअं हुननि जी रेग्युलराइजेशन जी टाइम पूरो थियो आहे त असां सभु रिमूव करे छॾी आहे हाणे हरूभरु वेठा आहिनि हिते त आउं नथो सम्झां त इहो सिंध जे नौजवाननि खे कंहिं बि जॉब में भला प्रायवेट सेक्टर में वेंदा त छा फिला विदाउट प्रमोश प्रमोशन हुनखे कंफर्मेशन मिली वेंदी कॾहिं का ॾिठो आहे त प्राइवेट सेक्टर जो माण्हू को, को रस्तनि ते वेठो हुजे प्राइवेट स्कूलूं आहिनि उनमें बि टीचर आहिनि उहे पढ़ाइनि पिया कॾहिं ॾिठो आहे त उन्हनि धरणा आया हुजनि वेठा हुजनि असां वटि सिंध में हिकिड़ो कल्चर थी वियो आहे धरणा हणी अचे वेही रहनि मूं उन्हनि खे समुझायो सेक्रेटरी हुननि सां मीटिंग कई आहे त बाबा तव्हांजो जीअं टाइम पूरो थियो आहे त असां हुनखे रेग्युलर कयूं पिया तव्हांखे तव्हांखे सीनियरिटी बि उहा मिलंदी जेको तव्हांजी आहे